राम राम जी सारयां नै। मन्नै अपणे आलकस आले कती सारे कीड़े बाहर काढ बगाए हैं, क्योंकि फाइनली मैं यो नायगरा फॉल आले जो व्लॉग था ना, उसनै एडिट करण खातर बैठ गई थी 15 दिन बाद। रोड अर नजारे दोनों घणे सुथरे, जुकर बीच की मांग पाड़ दिया करै ना, सरसम का तेल लाए पाछै कती न्यारी एक रीझ ही दिख्या करै ना बाळां की, न्यू आड़ै भाई रोडां की दिखण लाग रही थी। बराबर में थाम देख लो ग्रीनरी, के जी लागै है, के जी लागै है तगड़े आला। अर मन्नै जुण सा नया कैमरा ले राख्या ना, इसके मैं कामड़े नै गेला लेकै नै बैठ रही थी, क्योंकि भाई इस डंडी ही पे फंसाणा पड़ै है, ऊ बिना डटै कोन्या, हाथ में देख ल्यो, न्यू का न्यू दिखेगा, न्यारी बड्डी ब्लॉगर बणूंगी मैं। या जो जगह थामनै दिखण लाग रही है ना, मेरे बराबर में कर 16 हाथ का नहीं, मेरा तो 16 ही है। ये है घोड़्यां की जगह, अस्तबल कह्या करै इसनै। अर याड़ै जो लोग अपणी गर्मी की छुट्टियां में जिन्नै घूमण फिरण आणा हो ना, अपणे बाळकां तै घुड़सवारी सिखाणी हो, तो वे अपणे बाळकां नै आड़ै लेकै नै आया करैं। कै फिर जा कोई अमीर आदमी हो ना, उसका पर्सनल घोड़्यां का यो भी होया करै प्लाट सा, जड़ै वो अपणे घोड़्यां गेल्या खेल ख्याल लेवै है। बाकी अमीर आदमियां के चोचले भाई न्यारे होवैं हैं, मन्नै के बेरा, सारी मेरी साची मन्या मानियो तम। फेर इस रोड पे देख ले, मैं सीधी चाल रही हूँ, ये थमनै मेरे 16 हाथ कनै फेर ये जो गाड़ी, तीन गाड़ी लाइन में खड़ी होकै नै न्यू बाट देखेंगी, जुकर मेन रोड पर तै जो गाड़ी आवेगी ना, उसनै पहले सीधी जाण देवेंगी, क्योंकि वा स्पीड में आवै है। थम फिर भी बीच आले रोड में तै मेन आले रोड में बड़ोगे, तो भाई सारी गाड़ी बाट देख्या करै, इतनै वा गाड़ी ना जा लेवै। आज का मौसम कती बढ़िया था, चोखा सा है। अर मैं जाण लाग रही हूँ हैमिल्टन, क्योंकि हैमिल्टन नायगरा फॉल जांती हाण राह में पड़ै है। याड़ै अपणे एक भाई हैं जो रेस्टोरेंट कर रहे हैं, मेजबान नाम है जिसका। और जुण जुण नायगरा जावै है ना भाई, बेशक थम जा सको, बढ़िया खाणा पीणा है। मेरा नाम लेकै नै जाओगे ना तो थमनै एक एक मिठाई भी मिलेगी फ्री में। फेर आगै ही चाल कै नै भाई इनका कब्रिस्तान आ जा है, इननै के सुथरा पूरा सजा राख्या है, पूरी साफ सफाई मेंटेन कर राखी है। कती क्या ना कि मैं थमनै न्यून न्यून कबाड़ मिल जावै। यो सीन देख कै नै तो भाई मेरे तो दिल्ली की याद आ जावै है। उड़ै तो 24 घंटे अर साल के 365 दिन न्यू खोदा पाड़ी चाले जा है। कदे सीवर दाबै हैं, कदे लाइन दाबे जा, कदे गैस की, कदे बिजली की, कदे फोनां की, राम जाणे के करे रहे हैं। अपणे आला पीला पंजा इतना हाइट में बड्डा होवै है, आड़ै तो छोटे छोटे गेला काम चलाया जा। पता नहीं छोटे गेला के काम लिकड़ता होगा इनका, न्यू बताओ। यो हैमिल्टन का डाउनटाउन शुरू हो गया था। जैसा कि मैंने थारे तै पहले बता रख्या, डाउनटाउन किसे भी सिटी की वा जगह होया करै जड़ै वो शहर शुरू में बस्या था और शुरू में सब तै पुराणी बिल्डिंग तमनै उड़ै पावेंगी। जुकर अपणे गांव में सब तै पुराणी चीज कै तै एली पावेंगी, कै फिर चौपाड़ होगी, परस होगी, है ना, सरकारी स्कूल हो गए, ये चीज पावेंगी अपणे उड़ै पुराणी चीज। अर याड़ै इनको पूरा डाउनटाउन होवै है, सारी ढाळ की दुकान तमनै याड़ै पा जावेंगी। मन्नै याड़ै पहुंच कै ना अपणी पेट पूजा करी थी, कती न्यू पूरी एस्थेटिक न्यू कह्या करो ना, न्यू पढ़ी लिखी हूँ। नैपकिन देखिए, कदे न्यू हथेली पर ओकला ला पाणी पिया करती मैं। अर देख, पूछ पाछ कै कती न्यू वो मैम साहब सलवार गेले हाथ पूछ दिया करती। मस्ताना इसनै तो कह्या करै और क्या ना कह्या करै। अर भाई याड़ै सारा सब कुछ कती न्यू बटेऊआं बरगी सेवा पाणी होई थी मेरी, इतना बढ़िया खाणा था, कती सर्विस इनकी कती सब कती एक नंबर की। यो बार आला एरिया है जड़ै थमनै दारू और बिना दारू वाली ड्रिंक मिल सकै है, तम आराम तै एंजॉय कर सको। जा पूरे कुणबे नै गेला लेकै नै जा रहे हो भाई, कती एक नंबर की जगह थमनै बैठण खातर। किसे नै जा अपणी पार्टी या फिर बर्थडे वगैरह कुछ भी सेलिब्रेट करना हो, ऊपर इनका एक हॉल है जो थमनै मिल जावेगा। जब भी थारा जी करै ना बढ़िया एक छोटा सा गेट टुगेदर करण का, भाई भाई नै कॉन्टैक्ट कर लियो। और पूरा बुफे सिस्टम है या याड़ै, थम एक कान्या बैठ कर अपणा खाणा पीणा एंजॉय कर सको हो। याड़ै तै भाई नै फराम नै फरूम होकै नै नायगरा फॉल खातर लिकड़ ली थी मैं। अर मन्नै थारे तै पहले बता रही कि भाई आधी रात करणी है करणी। मन्नै ये 6 बाज रहे थे जब मैं उड़ै तै लिकड़ी थी, नायगरा पहुंच गई थी मैं 7 बजे के आसपास सी। तम देख लो, 7 बजे आड़ै इतना ठाडा कती न्यू घाम पड़न लाग रहा था, जणू सखर दोपहरी हो रही है। मेरे ऊबर आले ड्राइवर नै मैं नायगरा फॉल के बाहर बाहर के हांडा दी, बोल्या, "यो रहा नायगरा फॉल, यो देख ले।" मखा, मन्नै धोरे तै देखणा है, दूर तै तो मैं न्यू लोगां की वीडियो में ना देखे जाऊं हूँ। मन्नै तो साफ साफ कह दी थी, मखा, "भाई तू मन्नै आड़ै तार दे, लांडा ला जा तू अपणा।" और के, इब आड़ै इतनी दूर आ रही हूँ तो ढंग तै तो देख कै ना जावां माणस चीज नै। और नायगरा फॉल देखण खातर भाई राह में के जांती हाण यो हॉलीडे इन होटल पड़ा है, जिस धोरै चार पीसे कूदते हो तो भाई इसमें कमरा ले सकै है वो। यो मेरा नया कैमरा है और इसकी गेले एक डंडी सी आवै है, इसमें वो फीचर होवै है अक भाई जै थम उस डंडी के ऊपर इस कैमरे नै लगा कै अगर लेकै नै चालोगे तो थमनै बेरा भी कोन्या पट्टै। देखण आळा नै न्यू लागेगा जणू कोई और थारी वीडियो बनाण लाग रह्या है। शुरू में तो मन्नै न्यू सोची मैं खाली लोग कोन्या आ रहे हैं, इतनी भीड़ भड़ाका कुछ भी कोन्या पावेगा, पर भाई आगे चाल कै देख्या ये के कट्टण नै हो रह्या था, दुनिया भर का भीड़ भड़ाका कती। एक इस कैमरे की भाई बेरा ए ना कुण सी सेटिंग छेड़खानी कर दी थी, इसा सुथरा नजारा था, पीछे का सारा ही कट बड कै इसा हो गया। मन्नै तो फेर ईब देख्या वीडियो एडिट करती हाण, और ऊपर तै तो इसका इतना बड्डा लाकड़ा हले रही थी। भाई कित चले जाओ, हरियाणे आला माणस लट्ठां नै नी छोड़ेगा। मेरै न्यू डर चढ़ रहा था, मखा यो कितै यो कामड़ा हा, किसे की आंख ऊंख में ना लाग जावै, कदे आड़ै खामखा ई लेणे के देणे पड़ जाएंगे। तो भैया एक क्लिप सब तै बढ़िया ही दिखी है मन्नै, जिसमें थमनै पूरा नायगरा फॉल दिखण लाग रहा होगा। जड़ै थमनै अलग-अलग जहाज दिखै और दूसरी साइड में जो बिल्डिंग दिखण लाग रही है, वे अमेरिका की लागै है। अर याड़ै जो दो बोट चालण लाग रही है, एक कनाडा आळा की चालै है, एक अमेरिका आळा की चाले जा है। याड़ै इतनी शांति है, देख ल्यो, दो देश बॉर्डर भी शेयर करै हैं अर फेर भी इनमें कोई लड़ाबे नी माच रे। अर अपणे आळा नै देख ल्यो। उड़ै तै भाई मुंह ठा कै ना मैं अपणै दूसरी एक जगह चाल पड़ी थी। मेरे तै न्यू कही थी किसे नै, भाई याड़ै एक झूला सा है बड्डा सा। मैं बाळकपण में मेळ्यां में गई तो कोन्या हूँ इतनी, पर भाई मेरी बड़ी इच्छा थी, मखा झूले में बैठूं मैं। फेर के था, मन्नै चार लोग जांते दिखे, मन्नै सोची मखा ले इनके पीछे पीछे हो ले, ये भी उड़ै जांते होंगे, बात करण लाग रहे थे वे। इस कैमरे की जुणसी या स्टिक है ना, या इनविजिबल होया करै, मतलब इसमें कई अलग-अलग साइज भी आवै हैं, थमनै जितनी बड्डी लेणी हो ना उतनी बड्डी आ जावेगी। अर किसे नै नी बेरा पट्टै अक थम एक लाकड़ी ही नै पकड़ कै ना उसके ऊपर कैमरा जचा कै ना अपणी वीडियो बनाण लाग रहे हो। इतनै मैं इस नए कैमरे के पीसे नहीं वसूल कर लूंगी, इतनै मैं के इसनै जीण दूं हूँ। मैं तमनै साची बताऊं ना, एक बार तो मैं कती आड़ै ठाडी पे चढ़ ली थी, मखा राह गोंडा किमे दीख नी रहा, ऊपर तै काली चश्मोदीन बण कै ना न्यू हांडण लाग रही थी, जणू मेरे बरगी तो कोई आड़ै सै कोन्या हीरोइन। ये बाज लिए थे रात के 8 अर भाई दिन छिप लिया था, मेरै न्यू हो री थी वो झूला हा देखणा भी, और मखा आड़ै के पाणी देखण आई थी मैं। या होमलेस बुढ़िया है, याड़ै जो थमनै कूण में बैठी होड़ दिखेगी, याड़ै पक्का नरा माल फूके जा है, नरी बीड़ी फूके जांगे, नरे हरे पत्ती आळा नशा करणा, इन्नै झोळ्यां में खाणा पीणा रहणा, आड़ै बैठे बैठे एक जगह ये तड़का सांझ कर देवै हैं। आगे ही चाल कै ना भाई भीड़ भड़ाका शुरू हो गया था, दुनिया की कती न्यू टक्कर लागण लाग रही थी, लोग न्यू तै न्यू हांडण लाग रहे थे, सारी ढाळ की प्रजाति आ रही थी, उनमें तै एक मैं भी थी। यो गैप कम तै कम 3 किलोमीटर का था, अर याड़ै चालती चालती के मेरे पां पाट लिए थे। आगे फेर भाई दीख गया था जिस चीज नै देखण खातर आ रही थी मैं। बोस्टन पिज्जा पड़्या था ओळे हाथ नै, स्ट्राइक गेम जोन था, आगे बड्डा हा झूला थमनै दिखण लाग रहा, हंडोळा जिसनै कह्या करैं। मैं उन बाळकां बरगी हो रही थी जुणसे मेळे में सिर्फ पपीनी टोहन्ते हांड्या करैं। अर भाई मन्नै अपणे कैमरे की शक्तियां का पूरा भरपूर इस्तेमाल कर राख्या था। क्यां नै मन्नै को के मैं कह दे, मैं आड़ै की एक भी फुटेज मिस नी करणा चाहूँ थी। कती न्यू सारी दुनिया गोल घुमा राखी थी मन्नै। देख ल्यो, एक कान्नी तो मैं हूँ अर एक कान्नी झूला दिखण लाग रहा होगा थमनै। इतनी पायां चाल चाल कै ना भाई तताई की तरियां तिसाई मरगी थी। फेर टिम होर्टन में तै मन्नै एक बोतल ही ली है पाणी पीण आळी। मखा भाई न्यू कोन्या काम चालै, आड़ै खामखा ई मैं गश खा कै पड़गी ना, गर्मी हो रही है, कोए ठाणिया भी ना है। इस हंडोळे में बैठण खातर थमनै टिकट चाहिएगी, जो मन्नै खरीद ली थी लाइन में लाग कै नै। बस मेरे तै आगे दो ए लोग थे, मेरे तै कती न्यू खड़ी का पा कूद्या है। मखा ओहो, इब आया जी सा, थारी ताई का जी घबराया करता, वा बैठण ना दिया करै थी मन्नै, न्यू झूले झाल्यां में। भीड़ तो याड़ै भी तसल्ली की लाग रही थी, कोए तो कती पूरे कुणबे नै अर पूरे गाम नै ले ले कै ना आ रहे थे याड़ै। फेर जो ये थमनै माचिस सी दिखण लाग रही है ना, इसमें मन्नै बैठ कै ना जाणा था। मैं मखा ले कती स्पीड में घूमैगा यो, तेज तेज चक्कर हा काटैगा, पर यो तो इस ढाळ चालण लाग रहा था ज्यूकर पिया होड़ आदमी चाल्या करै सहज सहज। या लुगाई जुणसा फोन पकड़ रही है ना भाई, इसी भुंडी चिंघाड़ मारण लाग रही थी। या बेचारी छोटी ही छोरी जो इसके सामी खड़ी है ना, या देखण लाग रही थी अक बूढ़ी ढांड के फंड रच रही है। मैं तो अपणी ढाळ खड़ी थी, सांप सूंघ रहा हो जणू मन्नै, कती अंडर कवर एजेंट बण कै ना मेरा कैमरा भुंडा हो रहा था। मखा एक आधी कती न्यू वीडियो साफ सुथरी चमक आळी आणी चाहिए, किमे कोई खराबी नी आ जा। खड़ी खड़ी भाई पड़ण आळी थी, इतनी बारी में मेरी बारी आ ए गई इस लुटिया ही में बैठण की। इस हंडोळे में बैठे पीछे भाई थमनै ऊपर तै कती सारा सब किमे दिख जागा, नायगरा फॉल भी दिख जागा, या नीचे गुफा ही बण रही थी, इसमें का आग लिकड़ै थी। मैं उन्नै देखण के मारे में मखा ले लिकड़ैगी लिकड़ैगी, वा क्यां नै लिकड़ै थी। फेर मन्नै कई बार ती कैमरा लाए राख्या, मखा दा लाऊंगी बिल्ली की तरियां, या फेर ओए के डीक बड़्या हा कती। बस इस हंडोळे में पीसे उस बैठण के नाम के लागै है, जड़ै तै ऊपर तै थम यो झरणा देख ल्यो नायगरा आळा जो बहण लाग रहा है। मैं कती कोको ही पूरी ध्यान गाडे बैठी थी, मैं कती चील की नजरां तै, अर मेरै एक डर चढ़ रहा, जै इसका एक आधा कोई नट नाट ढीला हो रहा हो, अर जै वो लिकड़ कै ना पड़ ज्या। देख, माणस ना उड़ै तै लिकड़ आया है, पर या भुंडी सोचण की आदत कोन्या जा कदे भी। मन्नै किसे और की जरूरत कोन्या अपणा भुंडा सोचण की। याड़ै मैं वाए फील ले रही थी, ज्यूकर बरात में क्रूजर गाड़ी में पाछली सीट पर बैठ कै ना शीशे के महक बाहर का नजारा देख्या करैं। शो लक्षण कोन्या जा मेरे कती भी। इन्नै भाई इस हंडोळे के पांच चक्कर कटवाए थे, पांचवें कती आराम आराम तै, मन्नै तो न्यू सोची थी मखा ले फिरकी बणा देंगे, फिरकी क्यां नै, आराम आराम तै चालण लाग रहे थे। पर जो भी था भाई, मन्नै तो स्वाद आया, ऊपर तै आसमान में तै पूरा नजारा देख्या अड़ै कै। फेर या खिड़की खोल दी थी, इसके महक बाहर मैं कूद आई थी, मखा इब आड़ै और तै के करूंगी बैठ कै नै। दूसरी साइड में तै फेर और आदमी चढ़्या करै, एक साइड में तै उतर्या करै। याड़ै तै लिकड़े पाछै मेरा पहलड़ा जो टारगेट था वो यो था कि मन्नै जड़ै तै अपणी उबर करणी है, उड़ै भाई मन्नै पहुंचणा था। लोगां की फोटो खराब करती होड़ मैं जाण लाग रही थी। याड़ै तै सब कुछ ठीक चाल रहा था अर मैं कती सीधे सही राह पै जाण लाग रही थी। फेर मेरी आज छठी इंद्री मेरे तै धोखा देगी। जब मैं आंदी हाण जिस राह पै आई थी ना, वो था थोड़ा सा ढलान आळा, आंती आणा, इब जब जाऊँ है ना, तो कती न्यू सासम सासा हो जाऊँ है। मन्ने सोची, मखा ले तू शॉर्टकट मार ले। शॉर्टकट मारण के चक्कर में है ना, मेरे पाँ पाट लिए थे कती। जुणसा राह मैं 3 किलोमीटर में करके ना आई थी ना, जानती आणा मन्ने कती 6 किलोमीटर पड़ लिया था। एक ही संडोले के चक्कर में है ना, मेरा कती सारी आधी रात हो ली थी। अर ऊपर तै बाकी की जो एक्टिविटी थी, वे रहगी, वे न्यारी। अर मेरा तो न्यू हो रहा था खामखाई जद्दन मैं ना भाई, थमने जब किसी ने नायगरा फॉल आणा है ना, तो भाई थम तड़के तड़क आइयो, ताकि थारे धोरे पूरा दिन हो, जितनी भी आड़ा कलाकृति हो है ना, थम सारी देख लो। मेरे शरीर के बैटरी बैरंग सब के घस लिया था, सबकी बैटरी बोल गई थी, क्योंकि मेरे में हिम्मत रह नहीं रही थी चालण की। कैमरा साबत दिन का चालण लाग रहा था, इसकी भी बैटरी बोल गई थी, यो कितना काम करे। तो भाई मैं फाइनली रात ने 12 बजे घरां आके न बड़ी हूँ। ये रात के भी 12 बाज रहे थे, मेरे थोबड़े के, मेरी शक्ल के भी 12 बाज रहे थे। इब तो बस मेरा न्यू हो रहा था, भाज ही का कती बेड न पकड़ लूँ मैं, मुंह मां धोए जागा, तड़के धो लूंगी मुंह मां, ना तो कुण देखे है मन्ने रात ने। तो भाई इसा सा मेरा कुछ नायगरा फॉल का एक्सपीरियंस रहा, मन्ने अगली बार हटके जाणा पड़ेगा, क्योंकि कुछ चीज रहगी उड़े।